श्री स्वामी समर्थ श्री मल्हारी गायत्री मंत्र। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे म्हाळसा कांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढ़ाय विद्महे श्री म्हाळसा कांताय धीमहि
तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि
तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्। अश्वरूढाय विद्महे श्रीम्हाळसाकान्ताय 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 धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्।